पहले हमके अपना आप से एक बारी पूछल जरूरी रहे कि हम नताशा के बेगुनाही पे कितना भरोसा कर सकेली। और जब जवाब मिलल कि नताशा गुनाहगार ना हो सकेली, तई पूछल जरूरी हो गईल कि हम नताशा के कौना तरह कस्टडी से बाहर ला सकेली। तब ख्याल आइल नताशा के बेहोश कईल गईल रहे। एगो रास्ता रहे ओकर बेगुनाही साबित करे के। तांबे। हाँ साहब। चल। कहाँ साहब? तांबे। डॉक्टर अधिकारी। नताशा के इलाज आप ही के लिए रानी। आपसे कुछ जरूरी बात करे के बा। Your Honor, I wish to call my first witness, Dr. Adhikari. डॉक्टर अधिकारी, आप नताशा के ट्रीटमेंट कैले रहनी मर्डर इंसिडेंट के बाद। नताशा के सिस्टम में आपके कोनो ड्रग के ट्रेसेस मिल रहे, राइट? यस। ओ ड्रग के असर के बारे में का आप एक कोर्ट के कुछ बता सके नहीं? नताशा के सिस्टम में जे ड्रग मिलल रहे ओकर कोर कंपोनेंट अल्प्राजोलम बा। और हमार मेडिकल ओपिनियन के हिसाब से नताशा के जे डोज देहल गई रहे ओकरा बाद से वो अनकॉन्शियस हो गई रही और कुछ 7-8 घंटा तक उनकर होश में आयल। वेल, इट सीम्स इम्प्रोबेबल। थैंक यू डॉक्टर। योर ऑनर, मेडिकल रिपोर्ट्स के मुताबिक नताशा के वो ड्रग खूनी तब इंजेक्ट कैले रहे जौना वक्त ऋषभ मेहता के कत्ल भइल रहे। तई बात सरासर नामुमकिन बा कि ओ ड्रग्स के इन्फ्लुएंस के अंदर नताशा कामरा खून कर सकेली, काहे कि सीआईडी खुद ही कह रहल बा कि मर्डरर फ्रंट डोर चाबी से खोल के आयल रहे। सीसीटीवी फुटेज एगो काला कपड़ा में खूनी के दिखा रहल बा। त का प्रोसिक्यूशन ई कहल चाहता कि ऐसन ड्रग के इफेक्ट में नताशा ऋषभ मेहता के कत्ल करके फिर कौना वजह से अपना घर से बाहर जाताड़ी, फिर अपन कपड़ा बदल के अपन घर वापस आवताड़ी और गुनाह के सगरी निशान के मिटा देताड़ी। योर ऑनर, जब ये ड्रग के इफेक्ट से इंसान 2 मिनट खड़ा ना रह पावेला त नताशा कामरा का कोनो सुपरमैन है जौन इतना सब कॉली हैं। इट्स वेरी क्लियर योर ऑनर कि सीआईडी एक केस के बहुत जल्द से जल्द रफा दफा करे के फिराक में एगो बहुत ही अहम एगो क्रिटिकल फैक्ट के नजरअंदाज कैले बा। हमार क्लाइंट नताशा कामरा हमेशा पुलिस के साथ कोऑपरेट करत रहली और एकरी बाद भी वो ऐसा करत रही हैं। सर, ये जवान कुछ भइल ना, ये हमरा बिल्कुल सही नहीं लागत। का तरह समझ में नहीं आवत तांबे। ये नताशा कामरा कोनो दूध के धुलल नहीं खे। ऐसा नहीं लागत कि ओकरा बचा के हमने से कोनो चूक हो गई। वेल प्लेड इंस्पेक्टर सूरज, वेल प्लेड। बट हमरा ये नहीं खे समझ आवत कि ई केस के असली प्लेयर के बा, तू या नताशा। का मतलब सपना मैडम? हम कुछ समझनी ना तनी विस्तार से समझाई। ऑफ कोर्स। तोहरा का लागल हमरा पता ना चली कि तू मेडिकल एक्सपर्ट के तैयार कैले बड़ा नताशा के केस खातिर? तैयार कैसे करे के रहे? केस के फैक्ट्स रहे, उनका लॉयर हुआ प्रोड्यूस कैलस जे फैक्ट्स रहे और कोर्ट एक्सेप्ट भी कैलस। कहीं तू हमके ये सजेस्ट करे के कोशिश तो नहीं खूब करत कि हमके केस के फैक्ट्स के मैनिपुलेट करे के चाहिए? ऑफ कोर्स नॉट। हम बस यह जानना चाहतानी कि सो कॉल्ड फैक्ट्स वो लॉयर तक पहुंचल कैसे। अच्छा, तो अगर केहू के लॉयर हमरा पास आवे हमसे केस की रिपोर्ट मांगे तो हमरा ओकरा मना कर देवे के चाहिए। तू गलत कर रहल बड़ा सूरज। यू क्रॉसिंग योर लाइन ऑफ ड्यूटी। और तू का करता रू सपना? केहू के सजा दिलावे खातिर केस के फैक्ट्स के मैनिपुलेट कैल सही है? तोरा ही केस के क्लोज करे के इतना जल्दी बा कि तू केस के ठीक से इन्वेस्टिगेट भी ना करे चाहत बाबू। का तू ई फैक्ट कंसीडर कैलू कि वो रात कत्ल के वक्त केहू तीसरा शख्स भी मौजूद हो सकत रहे? सो तू हमके मत बतावा कि हमके अपन ड्यूटी कैसे करे के चाहिए। What you are doing is anything but your duty.
तू लड़की के झांसा में आ रहल बड़ा। यू एडिंग एंड बेटिंग अ क्रिमिनल। मार्क माई वर्ड्स। बहुत बुरा फंसबा तू ई केस में, और हमरा वो मौका के इंतजार बा। आई एम वॉचिंग यू। Cheers. Cheers. Thank you so much. तू जौन कहला वो करके दिखावला। तू बेकसूर रहलू। केहू और के गुनाह के सजा मिल गई सर। वो रउआ एकदम ठीक कहत रहनी है सर। सस्पेक्ट बाड़े तो कब्बो न कब्बो कानून के साथ उलझले होखी है। इ नताशा के मामा के एगो क्या बात बा साहब? साला इतना साल हो गए ड्यूटी करत करत, अभी तक दिल माने के तैयार नहीं थे। इस दुनिया में कानून से ज्यादा बेबस और केहू नहीं थे। अरे बाना साहब, शादीशुदा मर्द लोग साला पूरा दिन क्रिमिनल से डील कैला के बाद घर पहुंच के बीवी से डील करा। सच कहा था नहीं साहब, घर पहुंच के क्रिमिनल्स के ज्यादा मिस करे नहीं हम। कहा देख रहल बाड़ा? तारा के। रॉन्ग क्वेश्चन। का सोच रहल बाड़ा? तारा बारे में। Why there riddles? कहें कि शायद हम खुद रिडल्स में उलझल बानी। कौना उलझन में उलझल बाड़ा? कुछ सवाल बा जो हम तोहरा से पूछे चाहत बानी। आई रिमेम्बर तू फोन पे कहले रहला कुछ और सवाल बा। डॉक्टर शर्मा के बारे में कुछ इन्फॉर्मेशन मिलल बा आज। उहे सिलसिला में तोहरा से कुछ पूछे चाहत बानी। श्योर, चला पूछा।
10 साल पहले डॉक्टर शर्मा एगो केस में इन्वॉल्व रहले। तू जाने लू ओकरा बारे में? हाँ। तो टेल मी, का भइल रहे? नताशा? का भइल? I can't make it. हाँ? Please. Are you okay? Please, हमके Thank you. I needed this. लेकिन भइल का रहे अचानक? पैनिक अटैक? हमार जिंदगी में कुछ अंधेरा कोना बा, जहाँ जाए के ख्याल से भी हम सहम जाएली। तू पूछला हूँ स्कॉट केस के बहुत बड़ा कीमत चुकवले बानी हम। दुनिया खातिर डॉक्टर शर्मा एगो फरिश्ता रहले जे एगो बेसहारा बच्ची के आसरा देलक, पर असलियत में डॉक्टर शर्मा ऊ दरिंदा रहे जेकर हैवानियत हर रात बाहर आवत रहे।
अब तारा अंधेरा से डरे की जरूरत नहीं है नताशा। हम बनी तारा साथे। Je n'existe qu'entre tes bras. De temps en temps, je m'adonne